कहे के बा कि रहे द बलमुआ बही एगो नया नोहर कनिया के कमे उम्र में बियाह हो गइल बा इनकरे ने लड़की के मेरुआ कहते के राजा जी तनी मनी दया करी सुनी कि रहे द बलमुआ बही अरे कांच बा किससे जवाला एज नहीं खे अरे लागे बड़ी डर हो अरे बाप रे बाप हम तो नहीं क्या देते नहीं आरोही टेक्निकल सोहनरिया बाजार के तरफ से बड़ी सुंदर पुरस्कार विदेश रह तनी चली 2 साल बाद हम संपर्क करो हमनियों को विदेश जाई अबे 2 साल तक गाना बजाना कर लिहल जा 2 साल बाद हमनियों को विदेश चलल जा चलबू ना जीबू छठियार में जीबू के करब छठियार में बहुत लड़की चलहा के बड़ी सुनी रेटत बियाह करा दिए सन छठियार करा दिया अपने तो मस्ती में घूमत ही जा हमारा के फंसा दिया जा किससे जीवाला एज नहीं खे अरे लागे बड़ी डर हो ए राजा जी अरे रहे द बलमुआ बही काच बा उमर हो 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 सीज वाला एज नहीं खे लागे बड़ी डर हो से जवाले चलै के लागे बड़ी डर हो सीज वाला एज नहीं खे लागे बड़ी डर हो तोहार तो बियाह हो गइल बा नहीं के भाई चलो हम अपना ससुरा बियाह करा दी बड़ी देवर हमार कुंवार बड़ा सन हां माने देखा दीपक को कुंवार का कहल जाला कुंवार लोगन के हो रड़ुआ अच्छा रोडुआ देवर बड़ी बड़ा सन हमार तोहर बियाह करा दे हम कि रहे द बलमुआ बही काच बा उमर काच बा उमर हो रहे द बलमुआ बही काच बा उमर हो चलल बाबा छोड़बा की ना तोहरा बारे में सुनले चलल बाता जाता छोड़बा की ना तोहरे फिक्रिए भइनी बोलल बाता छोड़बा की ना तोहरे फिक्रिए भइनी चलल बाता जाता छोड़बा की ना रहे द बलमुआ बही काच बा उमर रहे द बलमुआ बही काच बा उमर हो और कहती है मेरुआ के राजा जी ए राजा जी अब तो बियाह शादी हो गई गइल, हो ना भइल रहल तो डर रहल कि कब बियाह कट जाई कब के करा से का हो जाए लेकिन अब तो आपे के हो गई मन में धीरज रखिए राजा जी कहती है मेरुआ कैसे कोरोना बलमुआ तू ऐसे बल जोरी बेरी बेरी को हाथानी तोह से हाथ जोड़ी मेरी मेरी कहानी तोर से हाथ जोड़ी मेरी मेरी कहानी तोर से हाथ जोड़ी कि कोरोना बलमुआ तू अरे ऐसे बल जोरी हाय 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 बेरी बेरी को हाथानी तोह से हाथ जोड़ी ओ मेरी मेरी कहानी बलम हाथ जोड़ी मेरी मेरी कहानी तोर से हाथ जोड़ी कि तोहरे हथान पिया अरे कोर तू सवार हो ए राजा जी ए राजा जी तोहरे हथान पिया कोर तू सवार हो
अरे रहे तो बोलमुआ वही काच बाऊ रहे तो बलमुआ वही काच बाऊ मोर हो रहे तो बलमुआ वही काच बाऊ मोर हो क्या बात है वही काच बाऊ मोर हो रहे तो बलमुआ वही काच बाऊ मोर हो लेकिन हम चाहब कि हमने के चाचा जी जयप्रकाश चाचा जी विपिन भैया गोविंद भैया कौन है नाम हमरा के पता बा खाली आय हाय बड़ी फरमाइश होता कि आप मंच पे आए गोविंद भैया काहे फरमाइश होता भाई आई मंच पर सब जनी बुलाओ तो जा आपके आ कहे के बा कि के करा में दाम बाजे को नखी से ताक दी कि जान जाई पियावा तो पानी उन करना पुदी हमनी के गोविंद भैया नियन एकुल भैया लोग नियन जेकर मरद मिली मेहरारू के राज नहीं होई झारत चली कि जेकर राजा रंगबाज ओकर रानी राज करबे करी कि हमारा भैया अच्छा बियाह हो गलो सब करे में से केहू करे के भाई आई दादा सब केहू के गोविंद भैया के ना हो गइल बनी काहे झूठ बोलत रही जैसे देखी कितना सच्चा आदमी बनी गोविंद भैया की कहत तनी के शादी हो गइल ना तो बहुत लोग तो बताइबे ना करेला हां भैया कि के करा में दम बाजे को नखी से ताक दी के करा में दम बाजे को नखी से ताक दी जान जाई पियावा तो पानी उनकर नाप दी जान जाई पियावा तो पानी उनकर नाप दी सोहब ना हम के करो बात बड़ी बड़ी सोहब ना हम एकर बात बड़ी बड़ी केहू के न शासन अब चली घड़ी घड़ी अब चले हमने के आदरणीय शक्ति भैया गोविंद भैया के तरफ से बड़ी सुंदर आशीर्वाद पुरस्कार मिलल कहते मेरे सोहब ना हम के करो बात बड़ी बड़ी केहू के न शासन अब चले घड़ी घड़ी केहू के साथ अब न चले घड़ी घड़ी काहे मिलले जे राजा रंगा गोविंद भैया के इतना चर्चा बा तो भौजी नाच करबे न करी है अब भौजी का कहतड़ी भैया कि हई पुलिस प्रशासन सरकार का करी जेकर राजा रंगबाज तो जवान का करी जेकर राजा
बहिन कही तो हाँ। कि गोविंद भैया रंगदार तो जवान का करी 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 भैया भैया यही में कि चाल चले ले उतार देले मोछिए पसार चाल चले ले उतार तेरे मोछिए पतान चाल चले ले उतार देले मोछिए पसार सगरो चलल बचला रंगबाज राजा के सगरो चलल बचला रंगबाज राजा के चाल चले ले उतार हरदम कोचरे ले पार सगरो चलल बचला रंगबाज राजा के सगरो चलल बचला रंगबाज राजा के बड़ी सुंदर आशीर्वाद गोविंद भैया के तरफ से। अब भैया यही में फरमाइश वाला हमने के सब बुआ लोग के दीदी लोग सब बैठल बा।